और ये का हो गे गाइस, जेमे हमला अचानक हॉस्पिटल जाय ल पड़ गे। Hey guys, welcome back to my नए ब्लॉग वीडियो। तो गाइस, सुबह ले उठ के चल देथों मैं कोठार और अचानक नदी में बाढ़ आ चुके हे। फिर अचानक दोस्त के कॉल आ जाथे, फिर मैं दौड़ के चले जाथों मोर दोस्त के पास और बिना कुछ बताए सीधा लेके चले जाथे मोला छुईखदान। छुईखदान पहुंच के सबसे पहली गाड़ी के पेट ल भरेन, फिर सीधा पहुंच गेन हमन हॉस्पिटल। हॉस्पिटल में देखथन तो कोई डॉक्टर नहीं रहा है। फिर अचानक डॉक्टर बुलुंग ले निकल गे, फिर हमला बुला लिस अंदर में। फिर मोहित के हाथ से ब्लड निकालिस, एला देख के मोर जी घबरा गे, फिर मोला डर लग गे, फिर मैं आ गेंव बाहर। ओकर बाद हमन पहुंच जाथन सीधा होटल में। यहाँ हमला मिलथे पोहा और ये हरे स्मार्ट जग्गा वेटर, जेन हमर पारी पारी सेवा जतन करत हे। जग्गा ह दुनिया के एक नंबर वेटर हरे, अगर काम के जरूरत रही त एला बुला लूहू। जग्गा के नंबर है 97 0 सूत के 98 0 उठ के। और ये हरे मोहित, साग मिठात नहीं है, ते ह खात हे चाय और डबल रोटी। और गाइस, होटल वाले के पास चिल्हर नहीं रिसे, तो वो हमला धरा दिस दू ठन लॉलीपॉप। फिर हमर मुलाकात हो गे विनोद भैया से, जेन ह बोलत हे वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो, भाई ल सपोर्ट करो। फिर हमन चले गेन देवी दर्शन करे बर। यहाँ हमन मस्त फोटो खिंचा लेन। ओकर बाद पहुंच जाथन सीधा हमन शिव मंदिर, जो कि पूरा तालाब के बीच में बसे हुए हे। यहाँ के खूबसूरती और वातावरण मन ला मोह लेथे। फिर हमन लेथन केला और सेब, और ये जो जुटरी मोर लाइन मारत हे। फिर हमन आ जाथन घर और मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय।